राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज मैं थाने तिल चौथ री कहानी हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक कई है, दो देरोणी जेठोणी होती, दो देरोणी जेठोणी होती तो देरोणी रे बिचारी रे धणी कमावतो कोनी, बीमारी रेवतो आधी बार, और कमाई तो कोनी जको वा घर में पूरो पूरो इज पड़तो। जेठोणी रे है जको घर में घणी माया, धन माया घणी ही। तो वा देरोणी कई है के तिल चौथ री व्रत करती वा। तिल चौथ रो एकाणो करती तो वा तिल रो न गुड़ रो न चौथ माता ने भोग लगावती, गणेश जी रे तिल चौथ रो भोग लगावती। अन वा जेठोणी करती, जेठोणी करती, देरोणी करती, दोनों ही करती। तो भाई जेठोणी रे तो घर में भाई माया होती हकरी, तो वा तो आपे फूटरी सजावट करती, चौथ माता री पूजा करती हकरी। और उने कई एक मन में थोड़ो यो लालच होतो के भाई मारे देखो के मारे घर में इतो यो धन माया है, अन इने तो घर में की है कोनी, आम के नो के पूजा पाठ में के नी करी, तो ही वा बिचारी उने तो मन में कोई लालच हो कोनी। घर में 5 रुपया होता तो ये आप 5 रुपया ले अन तिल रो अन गुड़ रो आप उजो कई पूजो कर देती, तिल रा अन गुड़ रो न आपरे पूजा कर देती। चौथ माता री पूजा कर देती। वा यूं करते करते एक दिन तिल चौथ आई तो वा एकाणो करियो, देरोणी करियो, जेठोणी करियो। तो वा देरोणी कई है के आपरे घरे काम करे भाई कर करा न आप जेठोणी घर काम करती, जेठोणी घर काम करती जन वा जेठोणी आपरे ठंडो पाको खाणो देवती जको वा ला न आपरे टाबरों ने जिमावती। टाबरों में कुने मजबूरी होगी जको पर जीमणो पड़े पछे करे कई। तो वा उन दिन कई है चौथ रो एकाणो बुने ही होतो, जेठोणी री होतो। तो जेठोणी कहो भाई आज के थू काम करने आईजे मती, आज तो के मैं मारे घरे ज के आपे ही करो के, तो मैं मारे के बढ़िया आज के खाना बीड़ा बनाओ आपे ही, थू मती आईजे के। तो वा देरोणी गी कोनी, जेठोणी आपरे बढ़िया खाणो बनायो, पांच पकवान बनाया के मारे चौथ माता रो एकावणो करियोड़ो जको भोग लगाऊं बढ़िया के। अन उन देरोणी री एकावणो करियोड़ो, तो उन टाबरो कहो देरोणी, तो उन टाबरो कहो के देखो माँ के मैं आज भूखा हूँ के थारे तो के मम्मी एकावणो है के मैं भूखा हूँ के। तो के बेटा आज तो के मारे तो एकावणो है, हूँ तो कई बनाऊँ कोनी ना, मने आज के भाई थारी बड़ी मने बोले ही कोनी आज काम करना हारू के एकावणो है जिको के। तो के नी बोले तो की कोनी के माँ के भाई धणी कहो के जा के खाणो तो लिया के थोड़ो घणो बणियो होला के। तो वा जावे, केवने जावे के मने थोड़ो घणो के भाई भाभी सा मने थोड़ो घणो खाणो हुवे तो ही के मने दो के। तो वा देरोणी ने कई कहो जेठोणी के मैं तो अजे घरा थे हैं भूखा बैठा, अजे मारे धणी को जीम्या नी, टाबर को जीम्या नी, थने कीकर दे दूं खाणो के। निकल अटू के, हमें जा जको के सुबह होई तो कोई ठंडो पाको के होई दे दे हमें पछे ही के। वा यूं कर ने तो गालियों काढ़ ने बिचारी ने पाछी बहीर कर दी। तो वा रोती रीकती वा हमें मन में होचे के घर जाऊं जन मारो धणी मने घर में ही नी बड़न दे। क्यों के घंटा दो होया है गी, तू खोटी हुई अन लाई कई कोनी है। तो वी मारे के इंतजार में बैठा होला, मारी आस माथे, अन हे भगवान, हे चौथ माता, हमें मैं मारे टाबरों ने कई खड़ाऊं के। तो वा यूं करन घरे आई, घरे आन आप टाबरों ने कहो के भाई आज हम थाने भूखो ही होणो पड़ी, आज मने तो के मने कई दीनो कोनी जेठोणी तो, अन आई हम थाने कई जिमाऊं। तो वा यूं करन वा आपरे 5 रुपया रा तिल गुड़ ला, चौथ माता ने भोग लगा दियो, ने हेजे हूगा, हेजे हूगा ने पति है जेको रियो बळतो उने बिचारी ने डंडे हूँ डंडे हूँ कूटी, डंडे हूँ डंडे हूँ कूटी जण वा रीणो करन आपरे हूगी। तिल रो न गुड़ रो भोग लगायो, जब आपरे सींके में थोड़ा बसिया बसिया हजे होता जब सींके में प्रसाद मेल दी, मेल दी। रात रो हूती न के सपने में आया गणेश जी, सपने में गणेश जी आया के मैं भूखो मरूं माँ के मने के रोटी जिमाओ के। तो वा नींद में होती, रीवणो करोड़ी होती, कहो पड़िया सींके में करे गुड़ न तिल पड़िया के प्रसाद बनाड़ो पड़ियो, कूटो पड़ियो, तिल कूटो, जको के जीम लो के। तो वो गणेश जी जान वो सींके में तिल कूटो पड़ियो, तो गणेश जी आप जीम लियो। पाछा जान हेलो करियो के उठो माँ के मने के निपटन आवे के, निपटन की जगह निपटूं के। तो के वो पूरो घर खुलो पड़ियो आपरे वास्ते के, जटे जगह वे हकरी जटे निपट लो के। तो गणेश जी तो आपरे पूरे घर में आपरे निपटिया, अन पाछा जान हेलो करियो के हमें के मैं निपट तो लियो पण लेकिन पूछूं कटे के। तो के ओ पड़ियो मारो माथो, माथे में पूछ लो के। तो बा माथे में पूछ लियो। माथे में पूंछ लियो, मारा गणेश जी तो आपरे अलोप हो गया। अलोप हो गया, सुबह दिन उगो न बा उठी जे देखतो ही ओ माथो यूं सिलके हीरा न पन्ना। जान आंगणो देखियो, बारे निकलन के वो हीरा ने पन्ना ने घणी धन माया, उने तो के घर चमाचम करे, चमाचम करे न के उने जेठोणी घरे बा गी नी के हमें मारे तो के भगवान मने तो घणी माया दीनी, अन हमें हूँ तो कोई काम करने जाऊँ न कोई बात, तो बा गी कोनी। तो उन जेठोणी रे टाबर कयो के आज के काकी आई कोन काम करने के। तो उन जेठोणी कयो के जाओ के काकी ने बुलान लियावो के आई कीकर कोन, आज मोड़ो कीकर करियो के। तो वे टाबर गया बुलावने के काकी आज काम करने आया कोन के। के आज तो के आईजी कोन। तो वे टाबर मांय गळो काढे जोई धन माया घणे ही पड़िया उने तो। तो वे टाबर दौड़िया दौड़िया जान आपरी माँ ने कयो के ए माँ, के आपरे तो के घरे कठे माया न कठे नी है, काकी रे तो घरे तो के चमाचम करे, अणु तो इस के धन माया होयो के गणेश जी तूठा काकी ने तो के। इयो के हाँ, तो के इयो काई के कीकर तूठा के, के हालो के पूछन आवो। तो वा जेठोणी आई दौड़ी दौड़ी के, ए देरोणी के थने के गणेश जी कीकर तूठा मने ही बता के। के कीकर काई, हूँ थारे घरे आई खाणो मांगने आई जणो के थे मने खाणो दियो कोनी, जण हूँ तो आगी पाछी घरे, घरे आई जण मारे पति देव ने री आयोड़ी होती, वो धोबण कपड़ा धोवे जके डंडे हूँ मने तो कूटी, कूटी ने के हूँ तो रीवणो कन हूगी, कूटी ने मारे वो थोड़ो तिलकूटो बनायोड़ो होतो के सिंके में तो मेल दियो, मेलियो जण वा गणेश जी आया रात रा, मने के मैं भूखो मरूं तन मैं के तिलकूटो पड़ियो सिंके में जीम लो के। जण वो तिलकूटो जीम लियो, पछ गणेश जी कयो के हूँ निपटूं कठे, जण मैं कह दियो के भाई मारा आंगणो के थारा हारू के खुलो है, जब निपटो जठे निपट लो के। जण वा गणेश जी के निपट लिया, पछ पूंछणो कहे जण मैं के मार माथो पड़ियो पूंछ लो, तो माथे में गणेश जी पूंछ लियो। यूं करन हूँ तो हवार दिन उगे उठी मारे तो के हैंग हीरा न पन्ना न होयोड़ा के इयो के हो। तो जेठोणी रे मन में उई हलो लालच आगो के इने तो कठे तिलकूटो हुकोड़ो पड़ियो के कठे हकरो के जिमायो न कोई बात गणेश जी ने के हूँ जिमाऊं के बढ़िया मारे गयो वे दुआड़े बढ़िया देसी घी रो चूरमो करूं, अन बढ़िया प्रसाद बणा, पिंडियो बणा के सिंके मेल दूं, मने के माया हली देई। तो वा जेठोणी घमंड में आयोड़ी, खाती खाती घर जा, अन गाय रे घी रो फूटरो बाटियो बणायो, बढ़िया घी घेळू नोखन चूरियो, चूरन बढ़िया पिंडियो बणा परो मेल दियो सिंके में। मेल दियो न के वा आपरे पति देव ने कयो के पति देव मने के कूटो के डंडे हूँ। तो पति देव ढूको देखो डंडे हूँ दे दे कूटी, कूटी जण वा रीणो कर परी हू गया आप मोय जान। हूती न रात रो सपने में वे गणेश जी हागी टेम पाछा आया, पाछा आया न कयो के माई भूखो मरूं के रोटी दो मने के जिमाओ। तो के मारे के बढ़िया देसी गाय रो घी रो सूरमो पड़ियो बढ़िया, देरोणी रे घरे तो के बढ़िया काई होतो कोनी हकरो के हुकोड़ा तेल न के गुड़ खायो के, मारे तो बढ़िया देसी घी रो सूरमो है, एक बढ़िया जीम लो के। तो के भाई वा जीम लेऊं, तो वा गणेश जी जीम लिया। थोड़ी जेज हुई न के गणेश जी पाछा आया के माई के मैं निपटूं कठे के मने जगह बताओ। तो के देरोणी रे तो टूटी फूटी झोंपड़ी है, उने तो के घर कोई निपटिया, मारे पर तो बढ़िया महल पड़ियो के थारे जसे जठे के भाई निपटो के। तो वा गणेश जी निपट लिया, निपट लिया न थोड़ी जेज पाछा आया के माई के हमें मैं पूछूं कठे के। तो वा कयो मारे देरोणी रे तो है माथो के बासे भूंडो, कदी धोवे कोनी, अन बढ़िया तेल लगावे कोनी, मारे ओ चमेली रो तेल लगेड़ो ने एड़ो बढ़िया माथो है, जको माथा पूछ लो के। तो वा माथा ऊ गणेश जी पूछ लियो, पूछ लियो न गणेश जी पाछा आपरे अलोप होगा, अलोप होगा न वा हमें जको की हुए नी, नींद किने आवे के मारे कठे कितो ही धन होई, हलो होई उणो ही के। तो वा नींद नी आवे। सुबह धन री कोडाई उठी बेगी, बेगी उठी के भाई मारे कठे कितो ही धन होयो होला। उठती माथे रे हाथ दीनो न के वो हैंग गंदवाड़ो गंदवाड़ो फैलर गयो माथे रे माय। जान आंगणे में देखे तो आंगणे रे माय हैंग गंदगी फैलरियोड़ी, जको वा तो कह दियो वे तो हावळ करियोड़ी हावळ नी हुए। तो वा के भाई मारे की पाछो याद करे, हे गणेश जी, ओ तो अन्याय कीकर करियो के थे। अन मारे ओ के भाई एम आगो लेरीजे कोनी, मैं तो के खप खप न हार गई न तो साफ हुई कोनी, घर तो के हलो हलो बदे के। जण गणेश जी पाछा प्रगट होया के भाई देखो, आ गरीब है तो इण मन में कोई पाप नी, कोई लालच नी, कोई शंका नी, काई नी। अन थारे के इतनी धन माया है घर में, पण घमंडी जोड़ी के, अन थारे घरे रोटी मांगने आई, थारे उन दिन बढ़िया चौथ माता रो एकाणो करियोड़ो, तो ही के थाऊं खाणो नी दिरीजियो है, गरीब है तो ही है, पण के यार भाई दिल साफ है, इण वास्ते के मैं देरोणी माथे हलो परसन होयो, अन थे जको के घमंड करो जण पछे के घमंडियोड़ो रे पछे मैं यूं ज करूं के। तो के हमें मने माफ करो, हमें मैं कटी कदी बुराई नी करूं। अन मैं ही चौथ माता रो भाई मैं एकाणो करूं तो मैं ही हासे मनूं करूं, मैं कदी किनी बुराई को करूं नी, मारे माफ करो, मारे आ है जकी माया होटो पासी के। तो वा गणेश जी वा आपरे हेंग गंदीवाड़ो हेंग आगो लियो। तो भाई जा परी जेठोणी देरोणी आगे समा मांगी के भाई देरोणी देखे मैं थारे में जिती करी के जकी मने माफ करो, अन आई दिस आप रल मिलन करो, अन मारे मन में मैं कदी शंका लालच लाऊं नी, अन आप के रल मिलन करो। तो उण देरोणी ने तूठा जेड़ा हेंगो ने तूठे, और उण जेठोणी ने रूठा जेड़ा किने नी रूठे। तो आ मारी होती तिलकूटे री चौथ माता री व्रत कथा। आप जरूर हुणजो, अन लाइक करन शेयर आप जरूर करजो। अन कंटेंट मारो थाने केड़ो लागे, केड़ी थाने बात थाने पसंद आवे कि नी आवे, मने कमेंट करन आप बताईजो जरूर। तो राम राम।